जाकी रही भावना जैसी। पुलिस जानबूझ के वो सीधा साधा गार्ड के बलि का बकरा बना रहल बा। साहब हम नाच देखे गए लनी और वहीं सुबह 5 बजे श्रीवास्तव जी हमके जेल में बंद कर देना। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। फिल्म के नाम हमार नाम कन्हैया बा। हमार नाम कन्हैया बा फिल्म के एक्टर बाणन भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में जुबली स्टार से जानल जाला। इनका नाम है दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ। भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में ई जौन एक्टर बा, जे अभिनेता बा, इनकर एगो अलगे छाप, एगो अलगे पहचान। जौन फिल्म इंडस्ट्री में अपने आप के लोग फलनिया स्टार, तिलनिया स्टार, घुबनिया स्टार, तो गोबरा स्टार, तो ट्रेंडिंग स्टार, तमाम तरह के वो सब स्टार इनका कलाकारी के और इनका अदाकारी के सामने पानी भरे लागेला। हम ये बात ऐसे कहता नहीं कि जब रउआ फिल्म के ट्रेलर देखब हमार नाम कन्हैया बा तो रउआ पता चल जाए कि हम काहे कहनी हा कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के तमाम अपने आप स्टार कहे वाला लोग इनका आगे और इनका कलाकारी के सामने पानी भरेला कि फिल्म के ऐसा एको कोनो कड़ी नहीं के जोना पर रउआ उंगली उठा दे। ऐसे तो केहू परफेक्ट ना हो, लेकिन जहाँ पेड़ न रूप वही रेड़ पर धान। समझे वाला तो समझिए बोलिए कि हम का कहल चाहूँगा। खैर अगर हम बात करिए फिल्म के तो फिल्म के ट्रेलर में दिखावल गया और फिल्म के राइटर जो जे राइटर बा वो अपना कलम के और अपना बुद्धि और विवेक परिचय देले बा। ये फिल्म के राइटर वो हर बिंदु टच करते हुए एक कहानी के लिखले बाड़न जेकरा में सस्पेंस, थ्रिल, रोमांस और कॉमेडी भरपूर बा। ट्रेलर देखला से कहानी के कोनो पता ना चले, लेकिन ये जरूर पता चली कि ट्रेलर इतना जल्दी खत्म काहे हो गई है और ये फिल्म कहिया रिलीज हो। दिनेश लाल यादव कलाकारी पर क्वेश्चन नहीं की ना होल, लेकिन जौन सब्जेक्ट चुन ले बाड़न एकरा पर तारीफ करे की इच्छा अपने आप को हुई। काहे कि पिछला अगर 10-20 फिल्म के हमने देखी तो सब ढोढ़ी चोली पर ही बनावल और देखावल। अगर ओकरा से हटत तो सास बहू और कलेश, पतोह और सास, देवर, भौजाई के ही स्क्रिप्ट और यही 4 लोगों के मद्देनजर भोजपुरी फिल्म इंडस्ट्री घूमता। लेकिन दिनेश लाल यादव की जौन फिल्म बा हमार नाम कन्हैया है, ये भोजपुरी इंडस्ट्री के जौन नाई डूबता, जौन फिल्म इंडस्ट्री डूबे के कगार पर पहुँचल बा, ओकरा खेवैया बन के आई। नाम है फिल्म के कन्हैया और जौन भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के नाव डूबता ओकरा खातिर बन गई बाने खेवैया। ये जौन फिल्म बा, फिल्म के ट्रेलर हुआ सब कैसन लागल और कौन डायलॉग सबसे बढ़िया लागल, कौन सीन सबसे बढ़िया लागल और कौन कलाकार के अदाकारी मनमोह लेगा, अपन विचार कमेंट बॉक्स में बस से बताइए। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और फिल्म जुड़ल और फिल्म इंडस्ट्री से जुड़ल गॉसिप के बारे में जाने खातिर और गॉसिप देखे खातिर और कौन स्टार कहाँ जाता, कोना के जिंदगी में का होता, एकरा बारे में देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो रुआ सके
यूट्यूब पर देखा था नहीं जा। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा देही जा।